बलौदाबाजार सुहेला म जन कल्याण संगठन ह अपन तीसरा स्थापना दिवस मनाइस। तीजा पोरा के अवसर म समीपस्थ गांव बासिन म कई खेल के आयोजन करिस अउ जीतइया मन ल आकर्षक इनाम घलो दिए गइस। ए अवसर म संगठन द्वारा नारियल फेंक, रस्सा खींच, चम्मच दौड़, कुर्सी दौड़, नंदिया बैल दौड़, जलेबी दौड़ जइसे कई प्रकार के खेल के आयोजन करे गइस, जेमा तीजा पोरा मनाए बर ससुराल ले मइके आए बहिनी बेटी मन आनंद लेवत दर्जनों के संख्या म खुल के भाग लिहिन। पुरस्कार वितरण के पहिली समारोह के मुख्य अतिथि अउ पूर्व विधायक जनक राम वर्मा ह कहिस के भगवती पार्वती ह महादेव कना बिहाव करे खातिर उपास अउ धान के खरीफ फसल म गर्भाधान प्रारंभ होए के कारण ये परब ल मनाए जाथे अउ इही ह हमार पुरातन संस्कृति हे। हमार छत्तीसगढ़िया मुख्यमंत्री भूपेश बघेल ह सत्ता संभालत ही गांव, गरीब अउ किसान मन के विकास के साथ संस्कृति, संस्कार अउ पारंपरिक तिहार ल बढ़ावा देहे म लगे हुए हे। बच्चा मन ह नंदिया बइला चलाथे, हमन जो माता हन, तेन मन ह सब झन पोला पटकथन, ठेठरी खुरमी रोटी बनाथन, बने बहुत मजा से चॉइस से ओला खाथन सब झन। सब बहिनी मतलब एक जगह इकट्ठा होथन, सब अपन अपन दुख सुख ला गोठियाथन, अउ बहुत नीक लागथे हमन ला। एकर सेती हमन, एकर सेती छत्तीसगढ़िया सबसे बढ़िया, छत्तीसगढ़िया सबसे बढ़िया, छत्तीसगढ़िया सबसे बढ़िया, छत्तीसगढ़िया सबसे बढ़िया। ग्राम बासिंग में लगातार संघर्ष समिति के द्वारा, नवयुवकों के द्वारा बहुत अच्छा कार्यक्रम, हमारे माता बहनों के द्वारा जो सांस्कृतिक कार्यक्रम और मतलब चाहे रस्सी खींच हो, कुर्सी दौड़ हो, इतना बढ़िया कार्यक्रम बच्चों के द्वारा किया गया और हमारी माता बहनें बहुत अच्छे बढ़ चढ़ के हिस्सा लिया। इसके लिए मैं पूरे गांव के नवयुवक साथियों को और सभी माता बहनों को बहुत बहुत बधाई और शुभकामनाएं देता हूँ।